औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वलक़द करमना बनी आदम। हिन आयत सगोरी सां इफ्तिताह हिन वीडियो जी। दोस्तो, इंसानियत ते थोड़ो ॻाल्हाईंदुसि, इंसाननि जे बारे में थोड़ो ॻाल्हाईंदुसि त क़ुरान जी तशरीह छा आहे इंसाननि जे लाइ, ऐं इंसाननि जी जेका आहे सा अलाह पाक वटि केतिरी इज़त आहे ऐं केतिरो मान मर्तबो आहे, थोड़ी उन जी वज़ाहत कंदुसि। दोस्तो, अल्लाह साईं त क़ुरान शरीफ़ में पंहिंजे कलाम में वाज़े फरमायो आहे त हीअ जेका काइनात जेका आहे, इहे जेका इंसाननि जे लाइ बनाई वई आहे ऐं इंसाननि जी अल्लाह साईं वटि तमामु घणी इज़त आहे ऐं मान मर्तबो आहे। एतिरो जो ॾाढे आदम खे अल्लाह साईं पंहिंजे हथनि सां ठाहे फ़रिश्तनि जे अॻियां विहारे फ़रिश्तनि खे हुकुम कयो त बाबा हिनखे सजदो करे, झुको हिनजे अॻियां। दोस्तो, एॾो शान ऐं मान मर्तबो जेको जो अल्लाह साईं असांखे अता फ़रमायो। अल्लाह साईं जी पसंदीदा मख़लूक जेकॾहिं आहे त इंसान आहे, बशर आहे। ऐं अल्लाह साईं क़ुरान में इहो फ़रमायो आहे, लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम। इंसान खे मूं ख़ूबसूरत ठाहियो, बनायो। एॾी ख़ूबसूरती, एॾो शान, एॾो मान मर्तबो इंसान खे मिलियो। ऐं वरी अल्लाह साईं इहो फ़रमायो, वल असर इनल इंसान लफ़ी ख़ुसरिन। इंसान पोइ बि खसारे में आहे। हेतिरी इज़त, एतिरो मान, एॾो शान, उन खां पोइ बि इंसान खसारे में। सोचण जी ॻाल्हि आहे, छो आहे, छाजे करे आहे? असांजा आलम जेके सगोरा आहिनि, उन्हनि जे जेका असां थी सघे थो मुतालो या तशरीह करणु उन्हनि फरमाई हुजे, पर मूं जेतिरे क़दुरु पढ़ियो आहे त मूंखे इन मुतलिक़ का अहिड़ी ॼाण न मिली। थी सघे थो कयो हुजे, पर दोस्तो आउं पंहिंजे सम्झ ऐं अकुल मुताबिक़ कुझु इन ते रोशनी विझंदुसि। सम्झण जूं ॻाल्हियूं आहिनि, पिराइण जूं ॻाल्हियूं आहिनि। थोरो गौर सां मुतवजा थींदा त सभिनी दोस्तनि जो फ़ाइदो आहे, इंसाननि जो फ़ाइदो आहे। अॼु जुमे जी नमाज़ ते को मौलवी साहिब जो ख़ुतबो ॿुधो, मुसलमान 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 मुसलमान, कुझु डप ऐं ख़ौफ़ उन में असांखे ॾियारिया विया। पर इंसानियत जे हवाले सां मूं अहिड़ी ॻाल्हि कोन ॿुधी त इंसाननि जे लाइ अल्लाह साईं क़ुरान में छा फ़रमायो आहे, इंसान खे केतिरी इज़त ॾिनी आहे, इंसान छो खसारे में आहे। दोस्तो, उहो इन करे जो इंसान खे तमामु घणी बुलंदी ते अल्लाह साईं विहारियो आहे, एॾो शान ऐं मान मर्तबो ॾिनो आहे। पर इंसान जेको हवस ऐं नफ़्स जो पुजारी आहे, उहो हुतां खां डोड़ी अची कंहिंजे क़दमनि ते वेही रहे। कंहिं माण्हू खे वॾी बुलंदी ते विहारिजे, उहो थोरी देरि खां पोइ जेकॾहिं वेही अचे, डोड़ी अची कंहिं क़दमनि में वेही रहे, जुतियुनि में अची वेही रहे, त पोइ हिन में सोचिजे त ॾोह कंहिंजो आहे, विहारण वारे जो आहे, ॾिसण वारनि जो आहे, या हुन वेहण वारे जो आहे। सम्झण जी ॻाल्हि इहा आहे त लाज़मी आहे त उहा जेको इज़त ॾियण वारे इज़त ॾिनी, मान ॾिनो, पर हू लाइक़ु कोन हो हुनजे, हुनखे एतिरी सम्झ कोन्हे, अकुलु कोन्हे जो हेतिरी बुलंदी छॾे अची कंहिंजे क़दमनि ते अची वेही रहे, जुतियुनि में अची वेही रहे। दोस्तो, हिन दुनिया खे भेटिजे त इंसान जेको आहे सो वाक़ई उन्हनि जुतियुनि में ई पियल आहे। इन जी सोच जेका आहे त महदूद आहे, उन ताईं आहे।
छाकाणि असां त सिर्फ़ु इन दुनिया जे लाइ सोचींदा। कंहिंखे एवॉर्ड मिले थो, नोबेल प्राइज़ मिले या ऑस्कर एवॉर्ड जेको थो वॾो बैनुल अक़वामी जेको थो उहो कंहिंखे मिले थो, या ॿिया नंढा वॾा एवॉर्ड मिलनि था त इनाम मिले थो, माण्हू ख़ुशि थिए थो त भले हीअ अचीव मूं कयो आहे, हिन में मूंखे गिफ्ट मिलिया आहिनि, हीअ तोहफ़ो मिलियो आहे, फलाणे जेको आहे सो ख़िताब सां मूंखे नवाज़ियो वियो आहे। अक्सर इहे असां वटि ॾिसण में अचनि था। या खणी हीअ चइजे त माण्हू दुनिया जे लाइ हासिलु करे थो, डिग्री वॾी वठे थो त उनखे ख़ुशी थिए थी, वरी मूं वॾी वॾी डिग्री वरिती आहे, हेतिरो पिरायो आहे मूं, या हेॾियूं वॾियूं बिल्डिंगूं मूं ठाहियूं आहिनि, या हिन कारोबार में मूं हेतिरो पिरायो आहे, हेतिरी जेका मिल्कियत मूं गॾु कई आहे, फ़ख़ुरु पाण ते महसूसु कंदो, ख़ुशि थींदो आहे। पर हुन कॾहिं इहो कोन सोचायो त असांखे अलाह हेॾे वॾे ख़िताब सां नवाज़ियो ऐं पंहिंजे फ़रिश्तनि खे हुकुम ॾिनो त बाबा हिन जे अॻियां झुको, त उहा जेका अलाह जे तरफ़ां विरसे में पाण खे जेका अमानत मिली आहे, हैसियत मिली आहे, उनखे बरक़रार रखणु त लाज़मी पंहिंजो फ़र्ज़ु आहे। कंहिं माइट जी का विरसे जी शइ ॾियल संगा साथ हूंदे, उनजा दोस्त हूंदा माइट जा, त उहे जेके औलाद खे जेका विरसे में मिलंदी आहे त उन्हनि खां वास्ता वधाए थो, उन्हनि खे बरक़रार रखे थो। मिल्कियत हूंदी आहे औलाद में विराए उनजे विरसे खे, त उनखे बरक़रार रखणु उन औलाद जो कमु हूंदो आहे। अहिड़े नमूने सां जेका शइ पाण खे अलाह साईं अता फ़रमाई आहे त पाण उनखे बरक़रार रखूं। इंसान वल असर इन इंसान लफ़ी ख़ुसरिन, खसारे में चयो आहियूं। खसारे में इन जे करे आहियूं जो पाण इंसानियत जे जेकॾहिं पूरो लहूं हलूं त शायदि उहो खसारो पूरो थी वञे। हलियो इंसान सिर्फ़ु ईअं कोन्हे जो हाणे कन नक हथ पेर आहिनि बसि इंसान आहियूं। इंसानियत जा के गुण हूंदा आहिनि, वसफ़ूं हूंदियूं आहिनि, उन्हनि ते जेकॾहिं पाण क़ाइम दाइम हूंदा थी त पोइ हक़ीक़ी इंसान तॾहिं पाण आहियूं। अक्सर दुनिया में अवां ॾिठो हूंदो त माण्हू हिकिड़ा ज़ालिम हूंदा आहिनि, जबर कंदा आहिनि, ॾाढाइयूं कंदा आहिनि, ज़ुल्म कंदा आहिनि, त उन्हनि खे पाण तशबीह ॾींदा आहियूं उन्हनि किरदारनि सां त बाबा हीअ ज़ालिम आहे, या हीअ जेको आहे सो हीअ फलाणो जेको आहे सो हीअं आहे, या मिरूं आहे, या हैवान आहे, अहिड़नि अहिड़नि ख़िताबनि सां नवाज़ींदा आहियूं। को वेशी दरिंदो हूंदो आहे त उनखे भेड़ियो चवंदा आहियूं पाण, बाबा हीअ त भेड़ियो थी वियो हलियो, या हीअ सूअर थी वियो, मिरूं थी वियो हलियो। उहो उनजे करे जो हुन जेका इंसानियत जो जेको वसफ़ूं या जेके गुण आहिनि उनखां उहो हटियो वञे थो हलियो, पोइ उन्हनि किताबनि सां उहो नवाज़िजे थो। दोस्तो, इंसानियत हिकिड़ो अहिड़ो अमल आहे तमामु बारीक़ जेको सो ॾिसिजे त इंसान जी फितरी जेके अमल आहिनि इंसानियत जा उहे असां में हुअणु लाज़मी हुजनि। पहिरीं ॻाल्हि इहा त इंसान उनखे चइबो आहे जंहिंमें अहसासु हुजे, रहम हुजे, दिलि में मर्सी, ख़्वाह केरु बि हुजे, जीत हुजे, जानवर हुजे, कहिड़ी मख़लूक़ हुजे, त उहो अहसासु असां में हमदर्दी हुअणु खपे। जेकॾहिं असांजे दिलि में हमदर्दी अहसासु न हूंदो त असीं इंसानी दर्जे खां ख़ारिज आहियूं। इहे ॻाल्हियूं सोचण जूं आहिनि। दुनिया त जेका सा त हीअ सदा रहण जी त कोन हूंदी आहे। ऐं मूं वरी जेतिरे क़दुरु पंहिंजो तजुर्बो ॿुधायां, मूं त उहो ई ॾिठो आहे त उहो ई माण्हू कामयाबु आहे जेको इंसानियत ते पैरा आहे ऐं सचाई ऐं ईमानदारी ते जेको हले थो उहो ई कामयाबु आहे। सिधो रस्तो उहो आहे कामयाबी जो।